सिद्धाभ्यं श्रीपादकं पूज्य नमः। ओम ह्रीं क्लीं श्रीं क्लीं सवशित सिद्धाभ्यं श्रीपादकं पूज्य नमः। शोभनवद्राम्ब श्रीपादकं पूज्य नमः। ओम ह्रीं क्लीं क्लीं सुद्रीं सर्वविद्रां ऋचं दक्षं यो रावणीमहि गातं यज्ञाय गातं यज्ञपतये देवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः। श्रीमात्रे नमः। श्रीमात्रे नमः। श्रीमात्रे नमः। श्रीमात्रे नमः। दुर्गाय नमः। श्रीमात्रे नमः। दुर्गाय नमः। श्रीमात्रे नमः। दुर्गाय नमः। श्रीमात्रे नमः। दुर्गाय नमः। श्रीमात्रे नमः। श्रीमात्रे नमः। दुर्गाय नमः। श्रीमात्रे नमः। दुर्गाय नमः। दुर्गाय नमः। श्रीमात्रे नमः। दुर्गाय नमः। श्रीमात्रे नमः। दुर्गाय नमः। श्रीमात्रे नमः। दुर्गाय नमः। दुर्गाय नमः। दुर्गाय नमः। दुर्गाय नमः। दुर्गाय नमः। మంత్రవిశ్వం నమస్కారం చేయండి. ఓం లక్ష్మీం క్షీరసముద్రాంతనయా మీకేం కావాలి? ఎన్ని పదా? తిన్నా ప్రసాదం తిన్నాడు. ఎంత ముద్దుకున్నది